ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ವೆಲ್ಕಮ್ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಸಿ ಎಸ್ ಟಿ ಚಾನಲ್ ಇದು ನಮ್ಮ ಮನೆಯ ಅಮಾವಾಸ್ಯೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆ ನಾನು ಬೇಗ ಎದ್ದು ಬ್ರಾಹ್ಮಿ ಮುಹೂರ್ತದಲ್ಲೇ ಅಮಾವಾಸ್ಯೆ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀನಿ ಏಕೆಂದರೆ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಅಮಾವಾಸ್ಯೆಯಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತೀವಿ ಲಕ್ಷ್ಮಿ ಕಳಸ ಇಟ್ಟು ಪೂಜೆ ಮಾಡೋದು ಅದರಿಂದ ಬೇಗ ಎದ್ದು ಮನೆಯೆಲ್ಲ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ನಂತರ ಹೊರಗಡೆ ರಂಗೋಲಿ ಎಲ್ಲ ಹಾಕಿ ತುಳಸಿ ಪೂಜೆ ಹೊಸ್ತಿಲು ಪೂಜೆ ಎಲ್ಲ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ನಂತರ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆ ಮಾಡಿದೆ ಇದು ನಮ್ಮ ಮನೆಯ ಅಮಾವಾಸ್ಯೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ನಮ್ಮ ವೀಡಿಯೋ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದರೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿಕೊಡಿ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬನ್ನಿ ನಮ್ಮ ಮನೆಯ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆ ನೋಡ್ಕೊಂಡು ಬರೋಣ ಸುಮನ ಮಾಧವಿ ಚಂದ್ರ ಸೋದರಿ ಹಿಮಮಯಿ ಮೈ ವಂದಿ दायिनि मञ्जुळवाषि तनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवाषिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदनकामिनि आदिलक्ष्मि सदपालय मां कल्मशनाशिनि कामी श्रितपादयुते जय जय हि मधुसूदनकामिनि धान्यलक्ष्मि सदपालय मां जय वरवर्षिणि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगुणपूजितशीप्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचिनि साधु तु जनाश्रितपादयुति जय जय हीमदसूदनकामिनि धैर्यलक्ष्मि सदपालय मां जय जय दर्कति नाशिनि कामिनि सर्वफलप्रदशास्त्रमयी रथगचतुरगपदादि समारुत परिजनमण्डितलोकनुती हरिहर सेवित तपनिवारिणि पातयते जय जय हेमदसूदनकामिनि गजलक्ष्मीरूपेण पालय माम् आयि गगा वाहिनि मोहिनि चक्रिनि रागविहर्तिनि ज्ञानमयि ीणि सरसप्तपोषितगाननु ते सकलसुरासुरदेव मुनीश्वर मानसवन्दितपादयते जय जय हे मदसूदनकामिनि सन्तानलक्ष्मि सदा पालय मां जय कमलवासिनि सद्गतिदायिनि ज्ञाननिकासिनि गानमयि चितकुङ्कुमदु स भूषितवाषितवाद्यनुते कनकधरास्तुति वैभववन्दित शङ्करदेशिकमान्यपदे जय जय मदसोदन विजय हेमदसोदनकामिनि विजयलक्ष्मि सदपालय मां प्रणतसुनेश्वरि भारति पार्कवि शोकविनाशिनिरा क्षण शान्तिसमारुतःके कामित बलप्रद हस्तयते जय जय हे कामिनि विद्यालक्ष्मि सदा पालय मा सुवाद्यनुते वेदपुराणितः स सुपूजिते वैदिकमार्गप्रदर्शयते जय जय हे मदसूदनकामिनि धनलक्ष्मीरूपेण सदा पालय मा कमलता मगधौणि कमलता कर्णौणि Come and walk